आया सुख रे मारो लाल, आया सुख रे। लाखा रे जामण ने पांडव तारिया रे। हाथ रे जोड़े ने तो बोले तो खरी रे रतियो, बोले तो खरी। ये मंदरियो सणायो भावा आवो रे। ओ जी। हाथ जोड़े ने तो बोले तो खरी रे रतियो, बोले तो खरी। मंदरियो सणायो भावा आवो रे। ओ जी। बोलो अजमल घर अवतार की, सनातन धर्म की, सब संतन की। साधु रे घर संकणी, थूल रे घर नार। माया दीधी सूम ने भाई भूल गयो करतार। तो एक समय री बात है, चौधरी तो बहुत सूम हतो। तो हाथों नी तो आप देतो, नी बीजों ने कहने देवा देतो। लोगों ने कियो, देखे, मूं आ धन माल है जो भेळो कियो, काया कियो धंधा है, वो भी तो वारो को कियो के। सोपड़ी सोई। जको दाव धूड़ नी उड़ावणी। लोगां ई मन में विचार कियो रे, फटालो बुलो मोर केड़ो मळियो। कुत्ते ने रोटी देणी हारे नी, कोई साधु बापड़ो आवे ने भिखिया करावणा हारे नी, जोगी बीजा दाणा देणा हारे नी, तीर्थ व्रत करणो हारे नी। केड़ो मूर्ख मळियो है के। हमें आ बैठ बैठ विचार करे। हे भगवान, बेटे बाप केड़ो पति दियो मने। इयां करतो करतो थोड़ा घणा दिन हुआ। अर माथे वराळा रो मौसम आयो है। हमें आप विचार कियो भाई, वराळो आयो है, जको लुगाई ने कियो थूं घरे बैठ रहीजे। मूं जाऊं अळगले खेतर, जको आपरे हूड़ करवा जाऊं। लुगाई मन में विचार कियो भाई, जाओ हूड़ करवा जाणो ही है आपरे। तो अठीने माथे अषाढ़ री पूनम आयोड़ी। अर अठीने हूड़ करवा हम्बियो है जको चौधरी साहब। एवे मन में विचार कियो रे, हे भगवान, अर मारो पतिदेव हूड़ करवा गयो है, आज मैं घरे तो कोनी, मायो बायो भेळी भी पूछी रे भाई, आज कौन परब है के? के आज पूनम है, मोर तो हेंगो रे उपास कियोड़ो है के। हूँ ही एकाणो कर परो आज के। एवे कियो रे, मारी जिंदगी में एकाणो करवा मन दियो कोनी। और आज मारी आकड़ी क्यों बनावे है? एवो घरे आयो तो पछे मारे एकाणो हगड़ो पोंगे के। तो थूं यूं कर, मारे एकाणो को करणो नी। कणी कियो काली रे, आषाढ़ री पूनम मोटी पूनम है, गुरु पूनम बोले है। थूं एकासणो करे, थारे 12 पूनम और फळ भेळो मळे के। थूं एकासणो कर परो। तो ये विधि मन ठा कोनी के विधि का को साधु संत आवे नी, तो 12-4 बजे, 12 बजे थूं परी जिमावे, अन पछे थूं परी जीम जे एकाणो पखो ले, अर होंज री रोटी जीम जे मती। अन महाराज ने लक्षणा बीज दे रवाने पा कर दे। ओ थारे एकासणो सफळ। ये मन में विचार की बात तो हसी है, मूं चौधरी का बड़ा कोण ही आवे। महाराज ने तो उपकड़ी में लाऊं कठूं के। हाँ, कावणा मोड़ो आवे, की करिया आवे। ये मन में विचार कियो, हे भगवान परमात्मा, मने कहणो मैं एकासणो राखियो परो। हमें कोई साधु संत आवे तो उन्हें प्रसाद करावे, पछे मूं रोटी भी जीमूं नी, तो मारे एकासणो कियोड़ो काम आवे। नहीं तो कोई काम आवे। नहीं तो कोई काम आवे कोनी। तो भागे ने आड़ो भाग हटो जो कठूं महात्मा जी फरता फरता आया। आओ, आवे डोकरो आले कर ऊभा रिया है। अरे बाई बोली रे बाप जी, आभा माथे सूतो धरती माथे लादा थे। अरे थे सेका आओ के। मूं थाने रसोई कराऊं, मारे मोड़ो वे के। महाराज के रे बाई, मूं तो पहले घर ही आयो हूँ जी। अरे मार तो गांव में आंखो बाकी पड़ियो है। मूं तो फरवा जाऊं हूँ। तो बाप जी प्रसाद सारू थने खोटी वेणो पड़े, अठे को धके वो कठे को। हाँ, नी तो अणी मूं रोटी जीमाऊं थने, जीमे थे तो जाओ। वे मन में विचार कियो, महाराज विचार दीठो भाई, हवार तो धमोड़ी ना नहीं जा। ठीक है बाया, कर परी तू प्रसाद, आ रोटी जीमे हूँ मार को जाऊँ। अठीने महाराज रसोई हरू कीधी। महाराज के बाई सेकाई करे। बाई बोली, बाप जी, थोरे कर तो मारे सेकाई नहीं। मारे सेकाई तो कोने काम आवे, मोड़ी सेकाई सेकी काम आवे। हमें वो महाराज जको प्रसाद करवा रे वास्ते बैठा है, आसण बीजो दियो महाराज ने, लोटो बीजो दियो। अर बाई जाए जको होगरो नोखे आवे, वळे आवे गळो काढे जोए। भाई कोई कोई रो आयो। मारे तो बड़ा को मारे तो मारे कटे। अब वो मूर्ख है के। मैं तो वर काढ़िया भाई, मन तो कोई भी आवे। हाँ, महाराज रे बड़ींदो पायो तो काम फेल कर दे। हमें वा बाई जको सेकाई कीधी। महाराज के सेकाई करी? बाई के बापजी हे आ। हमें वा भाट जाणी रसोई बीजी लावे महाराज ने थाली में दीधी। महाराज के भाई मैं तो साधु हूँ, तो कोई स्तुति बीजी को मंत्र है, जाप है, कहणा पड़े। तू लोटो लेना ठंडा जळ रो। तो मूं पछे स्तुति बीजी को के महाराज स्तुति हो जाप न धके जाता के। अरे, हाँ, अरे जीमवा वाली कोशिश राखो न, आया तो पछे यो बाप क्यों कोई नहीं। के महाराज थे तो रे जीमवा वाली कोशिश राखो, बीजी हेल पड़ी जाओ। मुई भूखी मरूं, मारी उपास कियोड़ो। आप जीमो तो पछे मुई जीमूं। महाराज तो जीमवा ढूका। जीमे सळू करे रिया। सळू करे आशीष देवा ढूका, बाई कियोड़ी खावे ना आवे तैयार। पूछियो रे कठूं आयो रे बाबा? के भाई, मूं मार फरवा आयो तो फरतो फरतो आयो। तो अठे काऊं गियो? के अठे काऊं का भाई रोटी जीमी है। तो थारा बाप रो वंट है के रोटी जीमी, लावे दी थी? के भाई लावे तो को दी नहीं, पण हूँ तो साधु हूँ। प्रसाद कीधी थारे घरे। लुगाई के थारा बाप ने क्यों प्रसाद करे याने? लुगाई के बाप रे, हूँ तो महाराज तो रोटी जीमाई हुओ कहूँ। जेड़े महाराज बोले, ए चौधरी बोले, थे कदे रोटी बीज का जीमाई कोनी। थारी दो रोटी खाधी है, दो रोटी भगवान रे तैयार है। के ठोकूं बगड़ रे माथा भाई, मूं तो अठे वाली कोनी, थू ओठे वाली करे, रोटियां देना आयो है। कणे यो कियो भाई, सरग में रोटियां पड़ी फलाना फलाना मळी है। के ना भाई, कियो तो कोनी मळियो, के है? तो के तो है, बात तो कूड़ी है बाबा। अठे कम हुई कि नहीं हुई? बाई कियो बापजी, थे थोरे तो जाओ परा, थोरे बड़ा को भाई, मारे रोटी जीमाई कोई काम को। मैं मोरे आपत में हम जाओ, थे थोरे जाओ। महाराज ने उठ रवाना किया, महाराज वे थे कियो। मूर्ख है तू चौधरी, अरे बेटा बाप गुरु कृपा, जो थारे थोड़ो घणो माथो बोझ हवळो पड़े, और थारे थोड़ो मोक्ष वे, जीव नेसो राखे है। क्या आगो मरण बगड़ा लुगाई ने ठगी जो कोई घणी है, मूं थाऊं ठगी जो के। जा परो, मैं टेम को टेम मिले जो आवजे के। महाराज दोपरा गया, तीजो चौथो दिन वो आप गयो पाछो खेतर में। खेतर में गयो जो उपाड़ना हरू किया। भाई लेके लेके ने हेडा माथे जमाओ। उपाड़ना उपाड़ना हरू किया, जो को बीजो तीजो उपाड़े बैठी कटे बोडी बैठी थी मांय। उपाड़ियो हमसे लेके कटूं खर रही थी, ठोकी झापड़ पड़तो ही फूके, हाँ। वो तो काम है। क्या होता है? हाँ, क्या होता है कि माया रो मोटो झाड़ गर्भ नहीं करना, हो जाई वासना ऊपर फरना। अरे गाफलिया गर्भ नवार नसते रहना, नुगरा नेम संभाल आखी मरना। जड़ ऊंडो संसार दोरा करना। तो वो काम वो जीवड़ो कटे आगो जावे। जो हाप हुओ, जीव कम हाप हुओ, जो कणा रा माथ सकारा दे। मजदूर रे भागे दोनों बाजू को ले, न्यू लटो। हाँ, हाप इन माथे फरे। दोनों लेणो हारे नहीं। घरों री लेणो हारे नहीं, बीजो तो कम ले। यूं करतो करतो थोड़ा घणा दिन फरता फरता महात्मा जी पासा आया। आवे अनेक करे ऊभा रिया, महाराज दीठो, आदमी चौधरी है तो कोनी घरे तो के। आवे अनेक करे ऊभा रिया के बाई दीकरी बाई री। ए बाई रे, लंबी तो रोटी दिखी। अरे बाई I, के बापजी थाने प्रसाद कराई। तीजो दिन वो मारे पति देव तो गया, जो खेतर में गया, वो हाप खाधा तो काम आया। या प्रसाद मारे तो काम है। महाराज अंदर जान लगा, दिखो, दिखो, कणा रो माथे। महाराज सैन में हमजाया रे बेटिया बाप, तू हाप वो है। आ बाजरी थारे कम काम आवे। थाऊं खवीजे नी, थू पेट हूं हाले। हमें बेटिया बाप थारे वो तावड़ो तपे, कोटो में बीजो थू हाले, पेट थारो उगड़ी जे, थने मळे कम बेटे। अरे बेटिया बाप दोणा लेवा दे, तन बापड़ो जको खाए तो हो राखे। के मने ठा है बगड़ा। हाँ, थू आयो दोणा, मैं देन जाऊं, पर मूं को लेवा दूं उनके, के नहीं? मूं तो मारे कतरे दोरे लाइए, दोरी घणी मैं भेळी कीधी है। ये थोड़ी जावा दूं उनके। हमें महाराज ने वो चौधरी समझे आपस में। महाराज कहो, बेटा बाप, आप उपदेश ले रहा, थारी मुक्ति भी वे। के मारे मुक्ति को करनी नहीं। मूं उपदेश लावा थारे पाऊं जड़ थारे मारे बाजरी भी लेके गए। मारे तो उपदेश वालो को थे नहीं। उपदेश थारे बने हेठा था। मारे लावा बाजरी भी लेके मारे नहीं खे गए। तो के थोरे कोई को देणो, जा पके। अरे। बाई कियो रे बापसी, थोने फिर के हूँ तो कराऊँ कऊँ? मां तो कणारा हाप बैठो, हूँ तो आपने दोणो लेवा को दे नी। हाँ, थोने फिर कराऊँ कीकर? के बाई बापसी बोले, बाई कोई नी, हमके आऊँ के दे। मारे हमके कोई, हमके बेड़ी भी करावे तो करा की। महात्मा जी गया परा पासा। अरे। जड़े आ दो मोटियार पड़ा हुआ। पूछी, मां 3 दिन हुआ थोरे घर धमा पीटो काई होए के? हाँ, हाँ। के भाया कऊँ करूँ, हाप आयो कणारा ने माथे बैठो है। नी तो कने दोणा लेवा दे, नी ठालो बूलो वो खाए। हाँ, मैं बाई ने ठा नी बाई मारो घरो धणी है माथे। महाराज ने आपस में हमजे, बाई ने नी कियो। कोई दो एक मोटियाड़ा भेळा हुआ, ओहो मां, काम तो हुई है नो। तो एड़ा लंबा लंबा लकड़ लाओ मां, तो करो होड़ी दो। जो बेटा, तू बोले माथे माथे मारो है। तो एक मोटियार भेळा हुए, माथे माथे कर मारियो। अरे। मारे लेकिन जळायो परो। तो यो जीवड़ो आगो पाछो फरियो, बीजे कोई दीठो नी। जेड़ो कुत्ती रे पेट में कुत्तियो हुओ। अरे। कुकरियो हुओ, हुओ 2 महीनो रो, हुओ 4 महीनो, 6 महीनो रो, हुओ मोटियार हुओ बैठो। अरे। मेंढा रे माथे बैठ रे। देखे आओ तो हो भाई, किलोमीटर माथे आवे, कोई बाबो आवो, सुखी आवो। ओटो हड़ी करे हमा। झोळियो, झोळियो, तोड़े, तोड़ा, ओटो पासो मिले, पण कहने घरे आवा। ये मन में विचार कियो रे बेटो, कुतियो कड़ो नुकतो आयो, आपने मरायो जो ओ तैयार हुओ। थोड़ा घणा दिन बाद फरता फरता महात्मा जी पासा आया। तो दाहिने कुतियो नी, बाप रे भाग रो गयो उठे। आवे वाले कन ऊभा रिया है, के वो बाई बोली, अरे बापसी थे कठूं आया क्यों? के मारे कुतियो नगडो घणो, कई बाबो ने महाराजो ने घरे आवा रो आनो पकियो। मन कोरी झोळियो तोड़ी तोड़ी पगवे के। खतरनाक है, ये फन मळियो कोनी ना, भाई मैं तो को दीठो नी। जेड़े बेटो आयो, how, how करतो। महाराज तो अंतर ध्यान लगा, पूछियो रे बेटा बाप, कुत्ता रो जमारो आयो है। अरे हमें तो हुतरे कनी परो। हमें तो थोड़ो हुतरे परो बेटा बाप, उपदेश ले रहा, कुत्ता मोड़ो काम गए बड़े। अरे उपदेश ले रहा तो थारी मुक्ति परी वे। क्या अगो मन भगड़ा उपदेश वाला के। मोटे घरे हतो कोन जणो आयो, बीजो घरे मो तो उपदेश धंधो मार्ग में मने काम दे। महाराज मन में विचार कियो, मने तो नहीं भाई। बाई ने विचार कियो, बाया कहो के बापसी हाल तो मुझे फेरी फेरी कराऊं, न बोल कोई नहीं। आपने तो मोटियाड़ा मळिया को मारी हो गए। के हुआ भाई मारी? महाराज ने फेरी बीजी कराई, महाराज परा गया। तीजो चौथो दिन काले वेलिया जोगी आया। तो लकड़ी में मरोड़ी घालोड़ी तके। वो पीस। वो गयो जो जाए सीधो ऊबलड़िए हुओ। एक जोगी रे पाए मरोड़ी थी। माथा में ठोकियो ठरको, के पड़तो ही चार ही पग पादरा। तू के हाँ। वो तो मरियो गयो। अने विचार दीठो, अठीने अठीने फरियो कोई मळियो नी। जणो कहूँ वो ऊंदरो हुओ। ऊंदरो हुओ, हवारा पोरी मायो बायो घटिए फेरवा उठती नी। दोणा ढळता एवा वीणी वीणी ना भेळा करतो डाबरिया में। एवो भेळा नी करतो, जण नेसो नी करतो, मन में जळतो। खाली बोली यूं नी हमजे, दोणो दोणा रो भाई वे कतरी मैं दोरी मेहनत करन भेळी की दी, बाल में, बारीक में यूं विको रे। हमें मुं कदी भेळी करूँ रूँ, कदी मुं नेसो करूँ के। एवो आखो दिन खपे जड़े वे भेळी नी टीवे, जड़े बीजोड़े दिन ढोळे तो भी ढोळे। थोड़ा घणा दिन में फरता फरता महात्मा जी पासा आया। अबे आधे कन ऊपर है, बाई थारे कुतियो के बापजी काल वेलिया जोगी आया। माथा में ठरको ठोकियो, पड़तो फूंका। महाराज अंदर देवा लगा, दीठो, उनके दीठो सेठ है। बीजो बाई के बापजी, बीजो ठीक है, पर ऊंदरो एड़ो हमजणो है। जको दोणो ही कटी पड़ी होवे, नेसो नी करे, दोणा भेळा करे, पछे नेसो करे। एवो आखो दिन वीणतो ही रे, आवतो जातो ही रे। महाराज अंतर ध्यान लगा, दीठो के पूछ्यो, रे बेटा बाप है, थारा कहूँ हाल है? हारा, मैं थूं हमज परो थोड़ो, के कहूँ हमजे दोणा ढोळिया पा घणा। मने टेम है कोन, टेम मळे जण पछे आवजो। हमें मारा बाप नो आखो दिन भेळा वे कोन माऊं तो। जेड़े वड़ेदरा पा ढोळे। वे महाराज बापसी बातों करता ही था। जेड़े कठूं आई मिनकी। आवती मारती झड़प लेन हड़ी मारे। कोम में लीधा। कोम में लीधो। जको आपरो खेतर तो बे एक पोमड़े से दो से दो ही पोमड़ा। अरे। ओटे लेके कणा माथे विखुरियो ऊंदरा ने। हाँ, विखुरियो। हमें अड़ीने अड़ीने फरियो कोई वेवा वाळो होणे आयो नी। नी। जणो कम वो गूंगलो हुओ। श्रावण महीने गूंगो हुओ बेटो, हे, लाव, लाव, उपाड़ा खेतर में नाखणा पीता। तो बूटे में बांधे। भाई खेत में दो बूटा वही खातर वही गए। थारा बाप खातर वे तो ऊपर की वे तो ऊपर ना। बेटो वो लोभी वे, माया रो जावे नी के।